जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर आज के फिर से एक नया इंटरेस्टिंग व्लॉग में। तो आज के व्लॉग में होने वाला है एंजॉय, मस्ती और घुमाई फिराई। तो आज हमन जाथन, कहाँ जाथन डॉन? तरिया, नवा तरिया। नवा तरिया नहीं रे पगली, बड़े तरिया हो। आई, मैं नइ जानत रहेंव। बड़े तरिया जाथन हमन। बड़े तरिया जाथन, जेला नवा तरिया कहत। हम जानबे नहीं करन त काय। जात भी कहाँ है तेनो नहीं पता, बस तैयार हो बैठ के जाना है कि। त ले गई है, कहीं भी ले गए, चल देबो। लोकेशन भी नहीं पता कि कहाँ जाथे। अब हमारे साथ में है ये, मैं और तीसरा शख्स है ये थामेश, जेला मैं कैमरामैन बना के लेगता हूँ। और बेचारा ज्यादा कुछ मोमेंट तो नहीं, कुछ मोमेंट अच्छा अच्छा शूटिंग कर लेथे, जेकर वजह से अच्छा अच्छा फोटो भी डले हवे इंस्टा में, जाके देख सकते हो, शैतान कंवर 58। त अभी हमन जाथन तीनों कोई बड़े तरिया घूमे बर। तैयार वैयार तो हो गए तीनों के, सब कोई निकलत हन बाइक में। तो निकलते हैं बाइक में, फिर रास्ता भी एंजॉय करूँ, काबर कि मैं म्यूजिक और सॉन्ग वगैरह तो बिल्कुल भी यूज नहीं करूँ, काबर कि कॉपीराइट पड़िस मतलब आईडी के लग जाथे, पता है। तो म्यूजिक व्यूजिक कुछ भी, मैं सिर्फ मोर वॉइस रही, जो कि वो कुछ नहीं रहे आगे। तो चलो फिर देखते हैं, बाइक के भी आवाज़ ले लूँ, घूम भी लूँ, देख भी लूँ कि रास्ता में का का पड़ी, फिर पहुँचते हैं बड़े तरिया। कैसे बबू? हाँ। ठीक है। ठीक है। हैं? ठीक है। चल, मोर पावर बैंक ला पकड़ो, चलते हैं फिर। ठीक है, फिर मिलते हैं रास्ते में। बाय बाय। तो संगवारी हो, फाइनली हमन निकल गए हैं बड़े तरिया जाए बर। और ये वाला रोड जो है, वो हरे सामने अपन एम्स। हमन तीनों कोई जात हन। अब मैं एक हाथ में वीडियो बनाता हूँ, अब एक हाथ में गाड़ी चलाते हूँ, मोर सेकंड हाथ कोन हे पता है, ये हाथ एक्सीलेटर देथे, अब ये हाथ में पकड़े में एक्सीलेटर देता, मैं चलाता हूँ। हमारे सामने अभी एम्स के पास से जात हन, फिर टाटीबंध, टाटीबंध से फिर बड़े तरिया। ठीक है, फिर मिलते हैं आगे में। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हैं बड़े तरिया के बाहर में। ये डॉन, अब ये बड़े तरिया के बाहर के लोकेशन है। मोर गाड़ी ला ओ साइड रख के आया हूँ मैं। अभी जाथन अंदर, पूछबो टिकट विकट के का है, कैसे है, फिर देखते हैं, घूमेंगे। चौपाटी, चौपाटी जो बंद है अभी। संगवारी हो, टिकट कटवाना है बस, ये गेट के जस्ट बगल में। कितने दीदी टिकट? 20 रुपये, तीन ठो देना। हाँ। गाड़ी वो बगल में। टू व्हीलर है ना? हाँ। 70, 10 रुपये गाड़ी का। हाँ। 10 रुपये गाड़ी के, 20 रुपये टिकट पर पर्सन, 60 रुपये तीन जन के, हमारे तीनों जन के। और गाड़ी के 10 रुपये लिस दीदी। का नाम है दीदी वैसे आपके? उमा सारा। उमा सारा। Thank you दीदी। चल, अब एक्सप्लोर करते हैं बड़े तरिया। बड़े तरिया की एंट्रेंस है थी चौपाटी बगल में, जिसको जो खाना है उधर झूला, और एती मोर डॉन। यो का स्टाइल। चल घूमतन फिर। बड़े तरिया। अब बड़े तरिया हैं? स्वागत होही अच्छा तरीका से बड़े तरिया। तोर स्वागत करी। हाँ। यार स्वागत होही, हाँ, है नहीं? स्वागत होही कहते। घूमते अंदर में, चलो अब। चलो। नज़ारा दिखाता हूँ, नज़ारा ओरिजिनल वाला। का कहे अभी? झूलना झूल के जाबो। ये पास है एती बर म्यूजिकल फाउंटेन, बच्चों का झूला, टॉयलेट और रेस्ट रूम। ये ट्रेन जो कि अभी बंद है यार, के बजे चालू होथे? कोई कमेंट में बतावा तो। काय करबे? ढकेलबे? झूलना झूलबो हमन। ढकेल के झूलना झूलबो खाते। का कहते? टिकट दे हे 20 रुपया। और 20 रुपया में सब झूलना झूलहूँ शाम तक इहें रुक के कहते। कैसे रे? त फ्री फोकट 20 रुपया टिकट, कोनो छोड़ी बतावा गाइस, फ्री मन ह। दादा, तो समझ भी नहीं आती हो का कहते हो, लेकिन कहत जरूर है। समझने वाले बर इशारा ही काफी है, जाने। ऐसे? हाँ। मतलब इखर बर इशारा काफी है। हाँ। मस्त मस्त फूल हे, बाप रे, कई रील बनाहूँ मैं तो, लेकिन का बोलँव मैं, आगे बोले बर शब्द नहीं, काबर कि मोर कर कैमरामैन नहीं हे, थोड़ा कैमरा वैमरा रहितिस, अच्छा कैमरामैन रहितिस ना, तब मजा आतिस। कैसे बुबू? हाव। हाव। हाव करत हच। हाव, हाव। चमेली फूल देख, कितना मस्त, तोड़ा नहीं ना? एक नंबर दिखत हे दे व्यू एकर। सुन ना, अउ कहाँ कहाँ घूमबे तैं? मैं? हाँ? तैं ह? हाँ, बोला था मैं। यहाँ ले, अब रात हो जी तो यहाँ ले चल देंगा। हाँ। घर देंगा। हाँ। आन दिन वो अंते तंते घूमबो। हाँ। एंजॉय करेंगे। अच्छा, सुनो ना संगवारी हो, अगर मोर वीडियो में जो जो भी अगर आही आगे पीछे में, वो आदमी ला अगर पहचानत हो या फिर तोर खुद के माँ के होही, त कमेंट जरूर करो कि मैं हरव या फिर यार, काबर कि यहाँ एक से एक कपल बैठे ना, मस्त व्यू हे ती। ऐसे थामे डॉन। ए बाप रे, मस्त हे। सांप। त सांप कैसे नहीं होही? सांप भी होही, मगरमच्छ बस नहीं होही। क्या नजारा हे, एक नंबर। देमा, मैं तो रेंग डरे हूँ, एक नंबर लगथे, है नहीं रे? रेंग डरे हैं? हैं? मैं पहली बार आता हूँ। पहली बार तो महूँ आत हूँ, मस्त हे, कई वीडियो बनाऊँ अभी। वाह ना, शेर के मुंह का डाल दे पानी, पाइप ला डाल दे पाइप, ये दक बका जही। चालू नहीं चले। अब बका जही हो पूरा शेर। ये देख, ओ मोर मालिक महाकाल। महादेव। जय श्री महाकाल। ये दे, वाट लगली डोंगा के। बीच में पूरा ये बड़े तरिया हे, हैं? अतका बड़ तो हमर दरचूरा तरिया हे। तरिया हे। ए पार ओ पार लगिनबे त सही में बड़े जन हे। दादा। है ना, हमर दरचूरा तरिया। नाम बस के बड़े तरिया, काम के नहीं। क्या नजारा हे ती। वाह, वेरी नाइस। सब ल मानहू कमेंट भगा भगा कर छीन डरहू ता, ठीक हे। ये वो हो गई ना। हाँ। दादा। अपन के जस्ट सामने अभी लइका वाला झूलना। ये दे। जेन में ये तो लइका चेक हे। तैं झूलबे रे? हाँ। हैं? हाँ। चल घिसल पट्टी में घसलबे। हैं? घर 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 घसलबे। चला, मैं जावत हूँ मामा, लेकिन घसलव नहीं। वो घसलही। लुड़कू दे घसलबे। हाँ। हैं? हाँ। जा चढ़। अरे चिखला भई के छे, भई के, भई के। माता। यहाँ के मेंटेनेंस मन थोड़ा वीडियो वीडियो देखा तो बड़े तरिया तक पहुँच जी वीडियो ह। त देख के ठीक हे, काबर कि पूरा चिखला चिखला हे। आदमी अगर 20 रुपया दे के आए हे, त 20 रुपया का एहसान तो खतम होन दू जी, एक दू बार तो झूलन दू, पूरा चिखला चिखला हे। कैसे रे? हाँ। मेंटेनेंस ठीक ठाक रखो, बड़े तरिया के नाम बस के। वैसे हे लोकेशन मस्त हे, शाम के घूमबो त, लेकिन मोला व्लॉग बनाने करके मैं दिन में आया हूँ, नहीं तो फिर आए तो रात में ही रहते हूँ। वीडियो बनाने करके दिन में आया हूँ, दिन में देख लो सब, तो रात के कुछ कुछ अगर रुकूँ शाम तक तो रात के नज़ारा दिखाऊँ, शायद ही रुकूँ, काबर कि ज़्यादा टाइम तक एक जगह अच्छा नहीं लगे। चमेली के फूल अउ ओती सनसेट, क्या नज़ारा, साथ में बाल अपन खुल्ला करे। कैसे, कुछ समझ आवत? हवे चाहे मत हवे। ठीक हे, मिलथन फिर ओती बर। संगवारी हो। एकर एक ठो लुक दिखाओ मैं। नया रूप। नया लुक एती देखा, ये साइड दूबी लगा हे अउ ये साइड फूल। का कहते, बस्तरहीन बाला, पहिने रुपया माला। लेकिन मैं एक चीज रियल बताऊँ, बड़े तरिया में ना उतना कुछ खास जगह नहीं हे घूमे लायक। 20 रुपया में फायदा हे, लेकिन फ्री में भी घाटा हे। ना, तीन जन के 20-20 रुपया बोले तो 60 रुपया। कोई मतलब नहीं हे, हे कुछ नहीं। एक बार वहाँ से इतनी बार आया लास्ट तक ना, पूरा खतम हो गया, लेकिन मिलिस कुछ नहीं। नहीं रे? मन मिलत ना मस्ती करे बर। हाँ। चल ठीक, लेकिन विजिट करहूँ एक बार। अरे संगवारी हो, मैं बड़े तरिया में तुमन ला का दिखावं, सब चीज देख के बैठे हो। ये सीढ़िया बचे हे एक, अउ यहाँ सबसे ज्यादा एक चीज देखे मजा आथे, वो है एक से एक यूनिक कपल। अरे एक से एक कपल है भाई, एक से एक यहाँ है। अउ ये सीढ़िया में चढ़त फोटो खिंचवाए बर। अउ ये जगह से नजारा कैसे दिखी पता नहीं, मस्त दिखत खाटी। जंगल सफारी के रुपया फीस हवय रायपुर के, नया रायपुर के, कोई बताहू तो जाएंगे एक बार घूमे बर, काबर कि गे नहीं हो एको बार। एकर से ज्यादा मजा तो वहाँ आही घूमे मा, अतना तो पता है, काबर कि है ही कुछ नहीं साला। पैदल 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 पूरा घूम रहे हो, खत्म हो गए एक बार में, कुछ इंटरेस्टिंग नहीं दिखी, जेला मैं देख के खुश हुआ। अब एला देख, ये दूबी पान फूल पान धर के तैयार होए बर बैठे, फोटो खिंचवाहूँ। कैसे रे? हाँ। ठहराव करत हस। एला अच्छा से बांध के ना कान में करहूँ ना तो नहीं दिखे। तब काय करबे, फोटो खिंचवाबे? हाँ। हैं? हाँ। हो, करत हस। तो ये पास फोटो खिंचवाहूँ कहते हैं, कल फोटो वोटो खींचेंगे तब ना। वो वाला साइड बचे हो, जो सामने वाला लाइन है ना, वो वाला बचे है, जेन में ये भी रील बनाहूँ कहते। अउ ये हा हमर रील ला बनाही, जो कि हमन दोनों के ही बनाएंगे तेला, काबर कि अपन पास कोई कैमरामैन नहीं है। वही साइड जाएंगे अभी, फिर रील वील बनाबो लास्ट में। वो घूमे बर का है, कुछ है ही नहीं, मोला समझ में नहीं आत कि मैं यहाँ कहाँ घूमूँ। देख, बस जहाँ देखबे, बस कपल, एती कपल, एती कपल। हाँ, लेकिन सुने हव, यहाँ के जो नाइट के व्यू रथे ना, वो एकदम मस्त रथे। हमन बड़े तरिया के पूरा 90% जगह घूम रहे, 80 से 90% जगह। अतना में कोई खास बात नहीं लगिस मोला यहाँ घूमे के लायक जो है बस, लेकिन नाइट के व्यू जहाँ तक रहिथे अच्छा, ठीक है। तो अभी 10% बचे, जेला अभी घूमेंगे हमन। ये दे, और फोन में ज़्यादा चार्जिंग वगैरह भी नहीं बचे, पावर बैंक तो रखे हों, लेकिन फिर भी चार्जिंग वगैरह नहीं बचे अभी ज़्यादा फोन में। वो पावर बैंक ला लाए तो हों, लेकिन ओमे चार्जिंग नहीं है, पूरा बंद है, चार्ज करे बर भूल गए हों मैं। तो अभी थोड़ा से 10% बचे, उतना घूमेंगे, फिर घर जाबो हमन। अउ वो अपने अपन का बनाथे पता नहीं, का बनाथस रे? व्लॉग बनावत दद्दा। दादा, व्लॉगर, व्लॉग में चपड़ चपड़ दिन फुल व्लॉग बनाथे। त फिर हमर आज के व्लॉग सिर्फ अतने रहिसे। मिलते हैं फिर नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।